जब माता सती के मरण ला जब सुनथे ना, तो ऋषि मुनि जो इहाँ जितना भी ज्ञानी रथे, वो अत्यंत दुखमय हो जाथे भैया। अउ अत्यंत जब दुखमय होथे, तो ओखर दुख के वर्णन नहीं करे जा सके भैया। अउ जेन भगवान शिव के जो गणराज जाय रहिथे ना, ओखर गण यज्ञ के भीतर में जाय रहिथे, वो ओखर जो यज्ञ रहिथे, ओला विध्वंस कर देथे। जब माता सती के मरना सुनथे अउ देखथे, तो जहाँ यज्ञ रचे रहिथे ना, वो यज्ञ ला भंग कर देथे। अउ मुनि मन जो हे, कहाथे, उहाँ जतका भी हे मुनि मन कहाथे कि रक्षा करो, रक्षा करो, रक्षा करो। उहाँ जोन गण मन रथे, वो अत्यंत व्याकुल हो जाथे, अउ व्याकुल जब होथे, तो अनेक प्रकार के कथे कि अब का होही, भगवान रक्षा करो, तहस नहस होने वाला हे। जब भगवान शिव ओखर खबर ला सुनही, तो का होही, अइसे कि मन में अत्यंत डर भाव हो जाथे। देवता मन घलो थर्राय ला लग जाथे भैया। माता सती के मरना हे तो छोटे मोटे नहीं भैया। महाजग जननी माता सती आज ओखर पति के अपमान के कारण ओखर यज्ञ में आहुति दे दिस भैया। अउ अइसन नारी के, सती नारी के वर्णन नहीं करे जा सके। समाचार सब शंकर पाए, वीरभद्र करि कोप पठाए। जब समाचार ला सुनथे महाराज शंकर जी ला सुनाथे, तो महाराज शंकर जी जो हे अत्यंत क्रोधित हो जाथे। अउ क्रोधित जब होथे ना, तो कोन ला पठाथे? वीरभद्र ला भेजथे। अउ का कथे? जघन विघन जाई तिन कीन्हा, सकल सुरन विध्वंस फल दीन्हा। कहाथे कि तैं उहाँ जाबे अउ जतका भी उहाँ जेन भी मिलही तोर आगू मा, जेन ओला आगू मा आही, ओकर विध्वंस कर देबे, अइसे कहाथे भैया। अउ का कथे, जेन प्रकार से आज माता सती के दुर्दशा होहे, आज ओला यज्ञ में आहुति दे हे। इतिहास तो जान जाए कि अपन पत्नी के कारण दुख में का अइसे घटना घटे रहिस हे, अइसे कि उहाँ के जेन नारी हे,